हो, जय जोहार। मैं हूं राजू छत्तीसगढ़िया। मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो दर्शक मन के स्वागत हे। हमन हा छोटे से छोटे कलाकार, बड़े से बड़े कलाकार के संग गोठ बात करथन, तो हमन गोठ बात करे बर पहुंचे हन। ऐसे कलाकार से मिलाबो, जे नाचा के मूल स्वरूप होथे, जेला जाने जाथे जनानी के रूप में। तो ऐसे कलाकार से हमन हा गोठ बात करथन। तो आओ संगवारी हो, देखत रहो, वो जनानी कलाकार ह कैसे मंच में आथे, कैसे एंट्री करथे, ओला दिखाए के कोशिश करबो। तो छत्तीसगढ़ के ऐसे कलाकार भाई रितेश कुमार सिन्हा जी से मिलाथन, जेन हा खुरमुंडी के निवासी हरे, जेकर एंट्री होवत हे। तो संगवारी हो, लोटा परी जेला जाने जाथे, वो कलाकार मन के संग गोठ बात करथन। तो रितेश भाई, मोर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत हे। सबसे शुरू तो मैं हा संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो रितेश भाई, ते नाचा में कब से चलत हस? नाचा में चलत मोला तो 12 साल हो गए। हाँ। 12 साल से, मैं नौवीं पढ़त रहे हूँ, वो टाइम से चालू करे हूँ, वो टाइम से चलत हूँ। अच्छा, अच्छा, मतलब आपके जो कलाकारी शुरुआत है बचपना में हो गए? हाँ, बचपना से चलत है। अच्छा, तो पहले शुरू से डांसर बनत हस? हाँ, शुरू से मैं डांसर बनत हूँ। अच्छा, तो अभी कौन से नाचा पार्टी में अपन जाथो? अभी मैं नाचा पार्टी में जाता हूँ, मोर देश के माटी सोना, खरोरा वाले। अच्छा, पूरा गांव नाम बताओ ना। खरोरा बुड़ेरा के नाम से चलती है। अच्छा, अच्छा, जिला? जिला बोला तो रायपुर जिला है। अच्छा, अच्छा, तो रितेश भाई, आपके साथ जो डांसर बनथो, तो आप मन नाचा में कौन कौन से पात्र निभाथो? जनानी के कि डांसर के कि हीरोइन के? मैं हा शुरू में डांसर बन के निकलता हूँ, ओकर बाद जनानी, जनानी का पात्र भी करता हूँ मैं। अच्छा, तो अभी फिलहाल नाचा पार्टी में का पात्र है आप मन के? अभी हीरोइन के पात्र करता हूँ मैं। अच्छा। हाँ। शुरू में डांसर निकलता हूँ, डांसर निकले के बाद जनानी करे के बाद ना ये पात्र करता हूँ। हाँ, तो लोटा बोही के एक ठक जो जनानी हा गाना गाथे, और कैसे गाथे, थोड़ा हमर दर्शक मन ला सुनाए के कोशिश करबे लोटा बोही के। तो संगवारी हो, ऐसे कलाकार है जेन हा सुग्घर ढंग ले, कैसे ढंग ले नाचा मंच में एंट्री होथे जनानी परी के, वो सुग्घर आप मन ला गीत सुनावत हे। आई हो, बिपत हरो हरि मोर, बंधे ना छोड़ो बंधी छोर, तोहर छोड़ के प्रभु जी कौन है मोर, तोहर छोड़ के प्रभु जी कौन है मोर। बिपत हरो हरि मोर, बंधे ना छोड़ो बंधी छोर, तोहर छोड़ के प्रभु जी कौन है मोर। तो संगवारी हो, ये तो रिहिस हमर भाई रितेश कुमार सिन्हा, जेन हा खुडमुड़ी, जिला बेमेतरा के निवासी हरे। खुडमुड़ा हरे। हाँ, खुडमुड़ा। I am sorry, it was by mistake, please excuse me। तो संगवारी हो, देखत हो ऐसे कलाकार जेन हा एक पुरुष होके नारी के पात्र निभाथे। अउ देखो, कहिथे ना, नारी पात्र निभाना बहुत बड़े चैलेंजिंग होथे। तो का लगथे आप मन ला, आपके घर परिवार में ये जो लेडीज के रोल निभाथो, नारी पात्र के रोल निभाथो, तो आप ला आपके घर परिवार, गांव समाज में सपोर्ट मिलथे? हाँ, पूरा सपोर्ट है। मोर घर के मन भी पूरा सपोर्ट करथे, प्लस मोर ससुराल के मन ना भी सपोर्ट करथे, और जो मोर मिसेस है, वो भी फुल सपोर्टिंग है। फुल सपोर्ट। कोई प्रकार के ना, मतलब, चल तो कार्यक्रम मत कर, हाँ। चाहे मत, चाहे ऐसे कोई दबाव नहीं है। अच्छा। घर परिवार से, चाहे ससुराल पक्ष से भी हो ना, हाँ। कोई प्रकार से दबाव नहीं है। त तुंहर घर भौजी कर ते हा का कहूँ इसने रूप में गए ते नहीं गए हस? दो बार बस गए हूँ, ओकर बाद अच्छा, नहीं गए। त कैसे किहिस मतलब? मतलब ऐसी सिंगार में काबर आगे घर में, ऐसे बोलिस हे भाई। हाँ, हाँ। मतलब कुछ काम से ना, मैं, हाँ, कार्यक्रम के थ्रू ना ऐसे घर में गए हो नहीं, हाँ। तो आथस ना तो ऐसी मत आया कर, भले तो जो भी करना रहिथे मंच तक करे कर, हाँ। घर में ऐसे सिंगार करके मत आया कर, ऐसे बस बोली। अच्छा, अच्छा। का ये दे पारक मन दे, हाँ। ऐसे के? हाँ। हाँ, लेकिन कलाकार ला कैसे शरम? हाँ, कोई शरम नहीं। है ना? कोई प्रकार से। कलाकारी करता तो शरम मारबे तो कुछ नहीं हो, है ना? शादी नहीं होइस ना, तेखर पहली ना मैं, हाँ, जैसे कार्यक्रम रहे नहीं, हाँ। गाँव में तो घर से मेकअप करत रहे, हाँ। हाँ। मतलब अब शादी होए के बाद ना घर में मेकअप नहीं करम, बाहर ही करता हूँ, जो भी बिल्कुल, बिल्कुल, हाँ। तो आपके नाचा पार्टी साल में के ठा कार्यक्रम करथे? हमन ह अभी कार्यक्रम ह, अभी सीजन जो निकलिस, ओमन ह 50 कार्यक्रम दे हवन। अच्छा। और फिलहाल अभी शिवरात्रि में तीन ठो लगे, शिवरात्रि के समय में। हाँ। तो कलाकारी के जीवन में कहीं ना कहीं दुख आथे, कहीं ना कहीं तकलीफ आथे। तो आपके जीवन में कलाकारी के दौरान ऐसे कुछ दुख तकलीफ कुछ ऐसे आइस? ऐसे तो अभी कोई प्रकार के मोर तकलीफ नहीं आई, चाहे कार्यक्रम के थ्रू हो, चाहे ऐसे भी हो, कोई प्रकार की फुल सपोर्टिंग है भाई। अच्छा। जो हमारी पार्टी है ना, मतलब कोई प्रकार से गिलवा शिकवा कुछ भी नहीं है। अच्छा, अच्छा। सब बहुत बढ़िया। तो रितेश भाई, पहली का हे आदमी मन हा, जे समय लोक कला मंच खुलिस, ऑर्केस्ट्रा खुलिस, त पहली पब्लिक मन कहे, दर्शक मन कहे, गांव मन कहे कि नाचा भट गे, नाचा भट गे। आप ला का लगथे, नाचा फिर उभर के आ गे, एकर बारे में का बोलना चाहू? नाचा है, पहली आदमी के जो सोच रहिस ना, पहली नाचा ल इतना पसंद करे, हर झन खड़ी नाच चलत रहिस हे भाई। हाँ। खड़ी नाच चले के बाद अब थोड़ा से लाइट वाला सिस्टम है, तो लाइट में पूरा रात भर कार्यक्रम दिखाना ऐसे हो गए। अब कुछ समय तक ले ऐसे वैसे कि जब लोक कला मंच आइस ना, तो आदमी मन ओमा आकर्षित ज्यादा हो गए। भाई, ओमा संगीत ज्यादा है और एमा हम कम संगीत वाला रहन। भाई, ओमा के थोड़ा फैसिलिटी ज्यादा आ गए, तो पब्लिक ओमा आकर्षित हो गए। लेकिन अब ऐसे आ गए कि ना लोक कला देखना उतना पसंद नहीं करे, जो हमार नाचा के जो पद्धति है, जोकर जनानी परिस लेकर और जो गम्मत है, ओमा फुल एंजॉय करथे पब्लिक ह। बिल्कुल, बिल्कुल। और सच बात है, मैं एक चीज देखे हूँ, नाचा के कोनो कलाकार हा, पुरुष हा स्त्री के रोल करथे और डांस करथे मंच में, नृत्य करथे, तो वास्तविक बात में लोक कला मंच के लड़की घलो फेल कर देथे। हाँ, ये तो वो सही बात है भाई, जोन हा लड़का नाच दे ना, ओला लड़की नहीं नाच पाए। हाँ। हाँ, ये बात है। हाँ। और वैसे भी ये लोक कला मंच में जो है गायिका अलग रहिथे और डांस करने वाला भी। हाँ। और जब हमन खुद स्वयं गाना गाना है और स्वयं नाचना है, ओमा फुल सब ये रहिथे। सही बात है। संगवारी हो, कभू कभू का हे, मैं लोक कला मंच के अनाउंसर हूँ, एंकर हूँ, तो एक लड़की हा मोला चैलेंज कर दे रहिस हे कि नाचा के कलाकार हमर अतनी नाच सके के। तो लड़की ल मैं हा नाचा के मंच में नचाए ना, तो लड़की फेल हो गए, नाचा के रिदम में नाच नहीं सकिस, है ना। तो आप मन, सच बात है, छत्तीसगढ़ के लोक विधा, वास्तविक बात है, नाचा हरे। छत्तीसगढ़ के लोकगीत, सुआ, कर्मा, ददरिया, पंडवानी, भरथरी, राउत नाचा, हैं? तो ये छत्तीसगढ़ के मूल स्वरूप हरे, जेमे छत्तीसगढ़ के नाचा मा जोकर होथे, जनानी होथे। तो आप मन के जोकर के झन हवे? दो झन हे जोकर हे बा। अच्छा। एक झन के शिव नाम हे और दूसरे के राजू हे। शिव राजू नाम से चलथे नाच पार्टी ह। अच्छा, अच्छा। मोर देश के माटी सोना, शिव राजू नाच पार्टी से। अच्छा। तो भैया, नाचा